नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स एवं मे सुतं एकं समयं भगवा सावत्यं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्य आरामे अतको अन्यतरा देवता भिक्खन्ताय रत्या भिक्खन्तवन्ना केवलकप्पं जेतवनं गोपादित्वा येन भगवतेनुपसङ्कमित्वा भगवन्तम् अभिवादित्वा एकमन्त्रम् अट्टासि एकमन्त्रं पितागोता देवता भगवन्तं गाताय अज्जपासि बहुदेवा मनुष्या च मङ्गलानि अचिन्तयो पापं प्रमाणा सुक्तानं ब्रूहि मङ्गलमुत्तमम् असेवना च बालानं वन्दितानं च सेवना पूजा च पूजनीयानं एतं मङ्गलमुत्तमं पतिरूपदेशवासो च बुद्धे च कथपुण्यतात् सम्मापनिधि च एतं मङ्गलमुत्तमं बहुसत्यं च शिक्वं च विनयो च सुशिक्षितो सुभाषिता च वाचा एतं मङ्गलमुत्तमं मातापितो उपट्टानं बुद्धदारस्य सङ्गो अनाकुला च कम्मन्ता एतं मङ्गलमुत्तमं दानं च धम्मचर्या च ज्ञातकानं च सङ्गो अनवर्ज्यानि कर्माणि एतं मङ्गलमुत्तमं आरति विरति पापमद्यपाना च संयमो अपमादो च धम्मेषु एतं मङ्गलमुत्तमं गारवो च निवातो च सन्तुष्टि च कृतज्ञता फलेन धम्मश्रवणं एतं मङ्गलमुत्तमं कान्ति च सोऽवचस्सता समनानं च दर्शनं कालेन धम्मसागच्छा एतं मङ्गलमुत्तमं तपो च ब्रह्मचर्या च हरियसच्चानदर्शनं निब्बाणसच्चिकिर्या च एतं मङ्गलमुत्तमं बुद्धस्य लोकधम्मेहि चित्तं यस्सनकं प्रति अशोकं विरजं क्षेमं एतं मङ्गलमुत्तमं एतादृशानि कृत्वान् सब्बद्धमपराजिता सब्बद्धशुद्धिं गच्छन्ति तं तेषां मङ्गलमुत्तमं एतेन सत्यवज्रेण होतु ते जयमङ्गलम् एतेन सत्यवज्रेण होतु ते जयमङ्गलम् एतेन सत्यवज्रेण होतु ते जयमङ्गलम् यानि भूतानि समागतानि गुम्मानि वायानि वहङ्कलिके तव्येव भूता सुमना भवन्तु अतोऽपि सख्यश्च शृण्वन्तु भाषितं तस्मै भूतानि तामेत तव्ये वित्तं करोत मानुषिया पदाय दिवाचरतो
කලින් තස්මායිනේ රක්කත අප්පමත්තායං කිංචි විත්තං ඉදවා උරංවා සග්ගේතු ආයං රතනං පනීතං නනෝ සමං අත්ති තථාගතේන ඉදම්පි බුද්දේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු කයං විරාගං අමතං පනීතං යතජ්ජගා සක්්‍ය මුනි සමාහිතෝ නතේන ධම්මේන සමද්දි කිංචි ධම්පි ධම්මේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු යං බුද්ධ සෙට්ඨෝ පරියන්නහි සුචින් සමාධිමානං තරිකඤ්ඤමාවෝ සමාධිනාදේන සමෝන විජ්ජති ධම්පි ධම්මේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු යේ පුග්ගලා අට්ඨ සතං පසත්තා ජත්තාරි ඒතානි යුගානි හොන්ති තේ දක්ඛිනේයා සුගතස්ස ශාවකා ඒතේසු දින්නානි මාප්පලානි ඉදම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු යේ සුප්පයුත්තා මනසා දල්ලේන නික්ඛාමිනෝ ගෝතම සාසනං නීතේ පත්තිපත්තාමතං විකය්‍ය ලද්දා මුදා නිබ්බුතිං ගුඤ්ජමානා ඉදම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු යතින්ද කීලෝ පඨවින් සිතෝසියා චතුබ්බිවාදේපි අසම්පකම්තියෝ තතෝපමං සප්පුරිසං වදාමි යෝ අරිය සත්‍යානි අවෙච්ච පස්සති ධම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු යේ අරිය සත්‍යානි විභාවයං ගම්භීර වන්නේන සුදේසිතානි කිංචාපි දේවං විබුධප්‍රමත්තානතේ භවං අට්ඨමං ආදියං ධම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු සාවස්ස දස්සන සම්පදාය දයස්තු ධම්මා ජහිතා භාන්ති සක්කාය දිට්ඨි විචිකිච්ඡිතං ච සීලබ්බතං වාපි අදච්චි කිංචි චතෝ අපායේ ච විප්පමුත්තෝ ජජාපිඨානානි අබබ්බෝ කාතුං ඉදම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු කිංචාපි සෝකම්මං කරෝති පාපකං කායේන වාචා උදචේතසා වා බබ්බෝතෝ තස්ස පටිච්චාදාය අබබ්බතා දිට්ඨ පදස්ස උත්තායි ධම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු අනප්පගුම්මේ අතා බුස්සිකග්ගේ ගිම්මාන මාසේ පඨමස්මින් ගිම්මේ තතෝපමං ධම්ම වරං අදේශයි නිවානගාමින් පරමං හිතාය ඉදම්පි බුද්දේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු අරෝහරඤ්ඤෝ වරදෝ වරාහරෝ අනුත්තරෝ ධම්ම වරං අදේශයි ධම්පි බුද්දේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවක්ති හෝතු කීනං පුරාණං නවං අත්ති සම්භවං විරත්ත චිත්තායතිගේ භවං වින්දේ කීන බීජා විරුල්ලිච්ඡං දානිබ්බන්ති දීරායතායං පදීපෝ ඉදම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන
सज्जेन सुवद्योतु यानि भूतानि समागतानि गुम्मानि वायानि वहन्तलिगे तथागतं देवमनुष्यपूजितं बुद्धं नमस्साम सुवद्योतु यानि भूतानि समागतानि गुम्मानि वायानि वहन्तलिगे तथागतं देवमनुष्यपूजितं धम्मं नमस्साम सुवद्योतु यानि भूतानि समागतानि गुम्मानि वायानि वहन्तलिगे तथागतं देवमनुष्यपूजितं संघं नमस्साम सुवद्योतु एतेन सत्यवज्ञेन दुःखावुपशमिन्तु ते एतेन सत्यवज्ञेन भयावुपशमिन्तु ते एतेन सत्यवज्ञेन रोगावुपशमिन्तु ते करणीयमत्तकुशलेन यन्तं सन्तं पदम् अभिसमिच्य सक्को योजसो जोजस्वचोजस्य मुद्वनतिमानि समुदोस्य भोजसुपरोच अपगिच्चोच सल्लौकमुत्ते सन्तीन्द्रियोच निपकोच अपगब्बो कुलेषु अननुगिद्धो न च बुद्धं समाचरे किङ्कियेन भिन्नो परे उपवदेयुं सुखिनो आखेमिनो हन्तु सब्बे सत्ता भवन्तु सुखितत्ता एके चिपान भूतत्ते दशावाता परावा अनवशेषाधिकावाये महान्तावा मध्यमा रसकानुकतुलादिष्टावाये वादिष्टाये च दूरे वसन्ति अविदूरे भूतावा सम्भवेशि वा सभ्ये सत्ता भवन्तु सुखितत्ता परं निगुह्येत नातिमन्येत कत्तदिनं कं जीव्यारोसनापटिगसंज्ञानान्यमन्यस्य दुःखमित्येय मातायतानि अङ्कुत्तं आयुधायेकपुत्रमनुरग्गे एवंपि सर्वभूतेषु मानसंभावये अपरिमाणं हितं च सर्वलोकस्मिन् मानसंभावये अपरिमाणं उद्धं मदोच तिर्यं च असंवादं अवेरम् असपद्धं दिष्टं चरं निचिन्नो वा शयानो आयावतस्य विगतमिद्धो एतं सतिं अदिष्टेय ब्रह्ममेतं विहारं इदमाहो दिष्टिं च अनुपगम्य शीलवादर्शनेन सम्पन्नो कामेषु विनियगेदं न हि जातु गब्बसेयं पुनरेति एतेन सत्यवज्ञेन सुत्थिते होतु सर्वदा एतेन सत्यवज्ञेन सुत्थिते होतु सर्वदा एतेन सत्यवज्ञेन सुत्थिते होतु